फिर ते जानथस का जी? हैं? एला जानथंव, मैं एकर घर ले चलथंव। एला मैं 2 लाख रुपया दे हंव ना, बोल दे ना, बिहान दे ना, मिलत ही नहीं है। चल, मैं घर ले जाथंव। रुको जरा, सबर करो। ए, इही घर हरे। इही घर हरे? हाँ, हाँ। चल तो। चल। आज तो डोकरा के पसीना छूट जाही। ए काका, निकल तो का, तोर से मिले ला आए एक झन। का हो गे जी? हैं? खोल तो का, खोल। नहीं तो बाहर में जो सामान है ना, ते लेके जाहूँ, हाँ। भाड़ा बर्तन सब लेके जाहूँ। पैसा ले ले तो नहीं देवा था, हैं? ऐसा सामान लेते काबर लेगबे, हैं? वो बाहर में जो खटखटावा तोर संग में आए ते है ना, वो भाई है, वो ही लेके देते गिरवी, निपोर कहाँ। चल, चल, चल। निपोर के लेगिस कि नहीं लेगिस का? मोर सामान ला लेगहूँ कहा रिसे। अच्छा। पैसा जाके देखा, वही लेगिस कि नहीं। गिरवी रखे बा इसमें से वो सामान। कौन है? ले गे ओला। मोर सामान ला लेगहूँ कहा रिसे। जा, थोड़ा भूख लगा, खाना उना खा, रोटी उटी खाऊंगा मैं। देखा था चेत, अभी चूल्हा उल्हा में कुछ नहीं है, खाना पीना कुछ तैयारी नहीं करे है, हैं? अब मैं खाना खाऊं के क्या है? देखा था कि नहीं? ये मन ला का टाइम है रे? नहीं? कैसे? खाना उना नहीं बनाही का? या, अभी मन सब्जी काटत हे, कतना समय खाना बाहर। बेरा निकल गया, आज 10 बज गए, ये खाना पीना नहीं बने, ना ये तो देखा था, चूल्हा लिपाए के लिपाए, पहले आगी जले ना कहीं। अभी तो भिंडी सब्जी ला के अभी चुनत हे, काटत हे, काटत हे का? हैं? सुबह से उठ लेथस, कुछ काम न धंधा, तोला बिहने ले खाय ल खोजथस। वाह, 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 देखा था सियान ला कैसे कहा थे, हैं? सब्जी, सब्जी खाए बर देखे, एको दिन सब्जी भाजी लाथे, चाहे दूसर लाथे, तेनो ल गारी देथस। जा ते एक दिन लाके देखाबे। वाह, वाह, देखा था वो दिन परसों रात के दाल में मोला पानी डाल के दे। कैसे कैसे लोग रहते हैं यार। खाना में जब कहे पानी निकल गए, देखा था क्या? पानी डाल के मन वो ये दे, दाल में दे इसे। ये क्या है? ये राम। वाह रे नमक हराम डोकरा, कोनो दाल में पानी डाल के देही, एकदम गाढ़े गाढ़ा खाबे। थोड़ा फीका से बनाए रहे हो। हे राम, का पानी डाल के देहे करत हस। वाह रे सियान, तै सियान हस तै, तो सियान के खा पी के घर के बेइज्जती करत हस तै ना। सियान के नाम में कलंक हस तै, जाए फिर ले। चाची ओ चाची। का हो गे? एक झन ना परसुराम डोकरा ना खोजे ला आय रिहिस हवय। ओकर करा ना पैसा मांगे का, ओकर पैसा नहीं लौटाइस ना त सामान लेके जो धमकी देवत रिहिस हवय। ओखर ना दोस्त है, कोने ला ना गाड़ी में बैठा के ले गिस हवय, हम देखे हवन। गिरवी धरत हव कहिके। हाँ। हाँ, हमन देखे हन। कैसे डोकरा, काकर जगह पैसा उधार ले हस ते? अउ कहाँ करे पैसा ला? घर में ते एको रुपया नहीं दे पैसा कौड़ी। काकर जगह लेस कतेकन पैसा? एती सुन, काय कहा थन तेल ला? कहा था एती सुन, सुन के अनसुना करा था, कैसे मुंह छुपा थे? काकर तीर पैसा उधार ले हस, एती बता लइका मन ला। वो जो बहू, मैं फटफटी लेबो ना, ओकर जगह पैसा ले रहे हूँ मैं। फटफटी काला कहिथे गा? काला कहिथे फटफटी ला? ऐसे चलाथे का, ऐसे? फटफटी नहीं जाना गा? ऐसे चला। डुगडुगी। ये क्या है? डुगडुगी गा। फटफटी नहीं जाने गा? बता ना। बाइक गा, हीरो होंडा। Hero Honda. हाँ, ओकरे बर मैं पैसा ले रहे। हाँ, लेके लाए रहे हम का। उधारी में, वो में। हीरो होंडा का करही? वाह, देखा था का काथे हर है। ओ दिन तो साइकिल ला धर के गे रहे, साइकिल के चलात त तोर हाथ गोड़ थरथरा गे रिसे। आते साथ पानी, पानी के चिल्लात ले, पानी नहीं मिलती त तोर काम हो जाती। जब लगा करके फटफटी ले हंसता है हम। ये नहीं कांपत मोर हाथ हे, जे बहुत देखे दे, ये नहीं कांपत है। हैं? खड़ा हो सकती नहीं, बिना डंडा खड़ा नहीं हो सकता। भाई गे का मैं, हाँ, नहीं कहूँ। भाई गे तुमन बना के रखो, मैं पारा दार ला घूम फिर के आवत हूँ, खाना खाओ। ले जा, आप ला बंद। हाँ। ए ना चुचू, आ गए चुचू। तुम पियो तो गंगा जल है ये। ना देसी मिलिस ना प्लेन मिलिस। ये तो बाहर में ब्लैक में मिलिस, सब हिल में पीहूँ। घर में चुपचाप में पीहूँ, कोनो मत देखत ऐसे। कोन डहर जाके पिया? वही डहर जाके। ये डहर चल दे, घर में देखी ना बोलही। जीना हे तो पीना हे, 24 इंच के सीना हे, शिल्पा जूही बाली। रुको जरा, सबर करो। देखी घर में बहू होही गा, पी लेथों थोकन, तब जातेंव मैं। तो का करे जाए भैया, दबा दिया जाए। जोरदार हे एकदम। ये क्या है? अच्छा। थोड़ा बहुत पी लँव, तब जाहूँ। अउ अरे काय बाबू? आय? ये काय? ये पानी टाइप ठंडा हे गा। त हमू मन पीबो। आय? नो हे, ये दवाई हे, दवाई, ठंडा दवाई हे। अच्छा। हमू वाला दे न त। हमू वाला दे, मैं गिलास तुँहर बर नो हे। मैं गिलास लावत तुँहर बर नो हे, कुछ कहा बर नहीं समझी मन हे रे। हमू वाला दे ना का? चल, चल। चल, चल, तुँहर बर नो हे। सियान, सियान मन पीथे गा, लइका मन नहीं पिए। काबर नहीं समझई मन हे रे। हमू मन सियान तो सर्दी खांसी हे, दवाई हरे। चल, चल, तुँहर काम नहीं आवे। सियान मन पीथे ना, त जवान हो। दे ना गा, दे ना गा, दे ना गा, दे ना गा। कछु नहीं बचिस गा। हैं? ठंडा। सब देखा था। पी डाल, हमन काला पीबो। अबे चाचा के पीबो मन। पूरा का ठंडा के आदि। मस्त बड़ा ठंडा हे वो। सब्बो डोकला गिला दिस। लुक देख, देखन हक सुन के काय हे। ए त मउहा दारू हे। हाँ, मउहा दारू हे। चल चाची ल बताथन। हाँ, तहन तो हमन नहीं पीहन। हाँ, नहीं तो हमू मन झूमे के गिर जाते। चल डोकला, ओला बताबो चाची ला, डोकला के नाम। ये डोकरा ला का होगे? कइसे ए जगह आके गिर गे? बाबू! ये कइसे गिर गे? ये दिही लारिस हे, का बोलथे? मउहा दारू। मउहा दारू लारिस हे दिही। ये मा लारिस हे? हाँ। ददा, ये का होगे चाची? अलकरहा चीज हे तो एकदम से मुहिन म तासी लगिस। हाँ। ए, डोकला हे ना, ओमेला पियत रहिस, हमन बोल। त दवाई हरे, दवाई बड़े, बड़े। हम सब एक हाल ही से। इहिल पिए काय हा? हाँ। ओकरे से चितिया परे हे। लूटा लाटिंग गिर गे, तने ती आप चितिया पड़ गे का? तुमन एक ठो दारू कहानी सुनाओ। हाँ। एक ठो बरगद के पेड़ के नीचे ना दारू भट्ठी लगे रहिस। हाँ। अच्छा। वो बरगद के पेड़ में ना दू ठो पंछी रहिस हे। हाँ। एक ठो तोता, एक ठो कोयल। हाँ। रुको जरा। अउ ओकर छाया में ना, ओकर साथे साथ एक ठो शेर, एक ठो सुअर आत रहिस आराम करे बर। बरगद के पेड़ के छाया में। हाँ। तहन ओ दारू बनात रहिस ते भट्ठी में ना अचानक से आग लग गे। ओकर बाद ओ कोयल, तोता, सबो झन जल के राख हो गे, सुअर अउ शेर ह। हाँ। त ओ सब के आत्मा ना दारू में घुस गे। दारू बनात रहिस तेन म। अच्छा। दारू पिए के बाद का होथे पता हे? हाँ। दू पैक पीथे त कोयल बन जथे, हैं? मस्त सुंदर सुंदर बात करथे। तीसरा के बाद उही चुही बात ला करथे, तोता बन जथे, तोता जैसे एक ठो बात ला रटथे। अउ चौथा पैक पीस तहन अपन मोहल्ला के शेर बन जथे, है ना? अउ पांचवा के बाद देखत हे जैसे सुअर के आत्मा घुस गे सीधा नाली में, है ना? हाँ। हाँ, यही हरे दारू के कहानी। हाँ। अच्छा। हाँ, एला पड़े रहन दे, मैं जात हूँ खाना उना बना ल, ठीक है? हाँ। हाँ। सुअर के आत्मा घुस गे, त चल बाबा, बाबा बुलाबो। हाँ, चल। चल, पड़े ही। हाँ। चल।